بسم الله साल अपने मरकज तो अनटच रहते हैं, आजादारी और पुरसादारी तो महरूम रहते हैं। मुहर्रम चो हर बंदे की कोशिश होंगी है जो मैं कम अज कम गरीब की सफ़े मातम से पहुंचा। अगर किसी वजह तो वह पहले अयाम में हाजिर ना हो सके, हर शीए की कोशिश होंगी है जो कम अज कम मैं शबे अशूर पहुंचा, जितना मैं कुछ मोमनीन मिल वन, मैं उन्होंने रले बह के उसनों रोव जिसनों सकियां भैन नहीं रो सकिया। और मेरे जैसे बंदे तो यह ड्यूटी भी होंगी है, एक कौम दे अदने जाए रिस्पोंसिबल होने की हसीयत नाल ये जड़े मरकज इस सिलसिले जड़े चलते हैं। शबीर शाह जी फरदे वैद बंदे का काम नहीं होता, जेड़े कौमी काम नो ओ सैयदादा कौमा अगर मिल के चला तो सोहने लगते और आसानियां भी होंगे। अगर चंद बंदे फाल हैं या उन्होंने तौफीकात मालिक इजाफा फरमाया ते बाकी अराकीन या बाकी शिया ने अली
ਇਹ ਸਮਝ ਲਵਨ ਜਿਨੀ ਬੈਤੁਲ ਹੁਜ਼ਨ ਜਾਂ ਬਾਕੀ ਜਿਹੜੇ ਮਰਾਕਜ਼ ਹਨ, ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਇੱਥੇ ਨੌਕਰੀ ਦੇ ਰਿਹਾ ਬਾਰਗਾਹ 'ਚ, ਤਾਂ ਮੈਂ ਇਸ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਸਕਦਾ ਵੀ ਬੈਤੁਲ ਹੁਜ਼ਨ ਜਿਹੜਾ ਉਹ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ ਉਹ ਮਤਲਬ ਹੈ ਜੀ ਅਤੀ ਸ਼ਾਹਰੀ ਜੀ, ਇਬਨ ਸ਼ਾਹਰੀ ਜੀ, ਸ਼ਬੀਰ ਸ਼ਾਹਰੀ ਜੀ, ਉਹ ਜੀ ਔਨ ਸ਼ਾਹਰੀ, ਜ਼ੁਲਕਰਨੈਨ ਸ਼ਾਹਰੀ, ਪਾ ਕਮਰ, ਉਹ ਜੀ ਸਾਰਾ ਕੰਮ ਸੁਹੇਲ ਸੰਭਾਲੇ ਹੋਏ, ਮਸਲਾ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਇਹ ਇਮਾਮ ਦੇ ਹਰਾਵਲ ਖਾਦਮ ਨੌਕਰ, ਹਰ ਬੰਦੇ ਤਾਂ ਵਾਜਬ ਹੁੰਦਾ ਜੋ ਇਸ ਸਿਲਸਿਲੇ ਵਿੱਚ ਹਿੱਸਾ ਪਾਏ ਔਰ ਇਹ ਸਿਲਸਿਲੇ ਕੌਮੀ ਸਿਲਸਿਲੇ ਬਣਾ ਕੇ ਅਤੇ ਮਿਲ ਕੇ ਚੱਲੀਏ। ਜਦ ਤੱਕ ਕੌਮ ਪਾਰਟੀਸਪੇਟ ਨਾ ਕਰਾ, ਫਰਦੇ ਵਾਇਦ ਇਹਨਾਂ ਸਿਲਸਿਲਿਆਂ ਸ਼ਾਹ ਜੀ ਨਹੀਂ ਚਲਾ ਸਕਦੇ। ਕੌਮਾਂ ਰਲ ਕੇ ਚੱਲਣ ਅਤੇ ਬਾਅਦ 14 ਦੀ ਕਰਮ ਨਵਾਜ਼ੀ ਵੀ ਹੋਵੇ ਅਤੇ ਬਾਅਦ ਇਹ ਭੈਣ ਭਰਾ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਜਿਹੜਾ ਇਹ ਰੁਕ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਤੋ ਇਸ ਵਾਸਤੇ ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ, ਮਸਲਨ ਮੈਂ ਸੋਚਦਾ ਵੀ ਯਾਰ ਮੇਰੇ ਕੋਲ 5000 ਕਰਾਉਣ ਤਾਂ ਹੈ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਮੁਆਵਨਤ ਕਰ ਸਕਾਂ ਥੋੜ੍ਹੀ, ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਸ਼ਰਮਿੰਦਗੀ ਹੋ ਸੀ। ਨਹੀਂ, ਐਸੀ ਬਾਤ ਨਹੀਂ ਹੈ, ਇਹ 14 ਦਾ ਦਰ ਹੈ, ਇਹ ਕਰੀਮਾ ਦਾ ਦਰ ਹੈ। ਖੁਦਾ ਗਵਾਹ ਹੈ, ਇਹ ਬੰਦੇ ਦੀ ਜ਼ਾਤ ਪਾਤ ਊਂਚ ਨੀਮ ਨੂੰ ਨਹੀਂ ਵੇਦੇ, ਜਿਹੜਾ ਖਲੂਸ ਨਾਲ ਲੈਂਦੇ ਦਰ ਤਾਂ ਆ ਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਜਿਤਨੇ ਇਖਲਾਸ ਨਾਲ ਆ ਕੇ ਜੁਗ ਗਿਆ, ਉਤਨਾ ਆਲੇ ਮੁਹੰਮਦ ਉਸਨੂੰ ਬੁਲੰਦ ਕੀਤਾ। ਸ਼ਹਿਜ਼ਾਦਾ ਇੱਕ ਮੋਮਨਾ ਮਾਈ ਆ ਬਗਦਾਦ ਦੇ ਰਹਿਣ ਵਾਲੀ, ਇੱਕ ਬੰਦਾ ਤਿਆਰ ਹੋ ਗਿਆ ਇਮਾਮ ਮੂਸਾ ਕਾਜ਼ਮ ਅਲੈਹਿਸ ਸਲਾਮ ਦੀ ਜ਼ਿਆਰਤ ਤੇ, ਇੱਥੇ ਅੱਗੇ ਆ ਜਾਓ ਜੀ, ਇੱਥੇ ਜਗ੍ਹਾ ਹੈ, ਬਿਸਮਿਲ੍ਲਾ ਤਸ਼ਰੀਫ ਲੈ ਆਓ, ਅੱਗੇ ਤਸ਼ਰੀਫ ਲੈ ਆਓ, ਤਵੱਜੋ ਹੈ ਮੇਰੀ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਤੇ, ਮੈਂ ਅਪੀਲ ਕਰਨੀ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ਿਆਦਾ ਦੇਰ ਇੰਤਜ਼ਾਰ ਨਾ ਕਰ ਸਕਾਂ, ਕਿਉਂਕਿ ਕੋਈ ਮਕਸਦ ਹੁੰਦਾ ਨਾ ਜੀ, ਮੇਰਾ ਕੰਮ ਹੈ ਮੈਸੇਜ ਕਨਵੇ ਕਰਨਾ, ਔਰ ਤੁਸੀਂ ਅਕੀਦਤ ਦਾ ਲਿਆਦਾਦਾਰ ਬੈਠੋ, ਮੈਂ ਉਮੀਦ ਕਰਦਾ ਹੁਸੈਨ ਦੇ ਮਾਤਮੀ ਜਿਹੜੇ ਉਹ ਆਪਣੇ ਮੌਲਾ ਦਾ ਫਰਮਾਨ ਤਵੱਜੋ ਨਾਲ ਸੁਣਦੇ। ਉਸ ਦਾ ਕਾਫਲਾ ਤਿਆਰ ਹੋਇਆ, ਜੋ ਹਰ ਸਾਲ ਉਹ ਬੰਦਾ ਨਾ ਸਾਲ ਬਾਅਦ ਖੁਮਸ ਜਿਹੜਾ ਬਣਦਾ ਨਾ ਉਹ ਇਕੱਠਾ ਕਰਕੇ ਅਤੇ ਮੌਲਾ ਇਮਾਮ ਮੂਸਾ ਕਾਜ਼ਮ ਦੀ ਬਾਰਗਾਹ 'ਚ ਲੈ ਆਇਆ। ਇੱਕ ਮੋਮਨਾ ਮਾਈ, ਉਸ ਆਪਣਾ ਹਿਸਾਬ ਕੀਤਾ ਸਾਲ ਬਾਅਦ, ਤੋਂ ਉਸ ਕੋਲ ਸੈਯਦਾਦਾ ਇਤਨਾ ਸਾਰਾ ਕੱਪੜਾ ਬਚਿਆ ਅਤੇ ਇੱਕ ਦਿਰਮ। ਪਤਾ ਲੱਗਾ ਜੀ ਫਲਾਂ ਜਿਹੜੇ ਉਹ ਹਰ ਸਾਲ ਜਾਂਦੇ ਹਨ ਮਸ਼ਹੂਰ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ, ਸਾਹਿਬ ਅਸੀਅਤ ਵੀ ਆ, ਉਹ ਉਸ ਕੋਲ ਗਈ ਤੁਸੀਂ ਆਖਿਆ ਵੀ ਯਾਲੀ ਮਦਦ, ਯਾਲੀ ਮਦਦ, ਇਹ ਤੁਸੀਂ ਜਾ ਰਹੇ ਹੋ ਸਫ਼ਰ ਤਾਂ ਮੌਲਾ ਦੀ ਬਾਰਗਾਹ 'ਚ? ਹਾਂਜੀ ਮੈਂ ਜਾ ਰਿਹਾ। ਅਤੇ ਬੀਬੀ ਆਦੀ ਹੈ ਵੀ ਇਹ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਨਾ ਮੇਰਾ ਸਮਾਨ ਵੀ ਲਈ ਵੇ ਸਰ। ਉਸ ਕਿਹਾ ਕੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ? ਉਸ ਕਿਹਾ ਜੀ ਇਹ ਇੱਕ ਦਿਰਮ ਅਤੇ ਇਹ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਕੱਪੜਾ। ਉਹ ਮੋਮਨ ਇਹ ਕਹਦਾ ਵਾ ਬੀਬੀ ਕਿਉਂ ਤਕਲੀਫ਼ ਕੀਤੀ ਜੀ, ਹੁਣ ਇਮਾਮ ਤੇਰੇ ਥੋੜ੍ਹੇ ਜਿਹੇ ਕੱਪੜੇ ਵਾਸਤੇ ਇੰਤਜ਼ਾਰ ਪਿਆ ਕਰਦਾ, ਇਹ ਇੱਕ ਦਿਰਮ ਪਿੱਛੇ ਇਮਾਮ ਬੈਠਾ, ਨੌਜ਼ ਬਿੱਲਾ ਮਿਨ ਜ਼ਾਲਿਕ, ਉੱਠ ਲੱਦੇ ਪੈਰ ਫੁਮਸ ਨਾਲ। ਮਾਈ ਡੇ ਕਹਿਦੀ ਹੈ ਬੰਦਾ ਖੁਦਾ ਮੇਰਾ ਵਾਰੀ ਵੀ ਨਹੀਂ ਮਾਲ, ਤਕਲੀਫ਼ ਵੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋਣੀ, ਇਤਨੀ ਜ਼ਾਮਤ ਕਰ ਲੈ ਜਾ, ਸ਼ਹਿਨਸ਼ਾਹ ਕਬੂਲ ਕਰ ਲਿਆ ਤਾਂ ਉਹਦੀ ਲਜ ਪਾ ਲਈਏ, ਨਾ ਕਬੂਲ ਕੀਤਾ ਤਾਂ ਵਾਪਸ ਆਵੇ ਸੀ। ਬਹਿਰ ਮਜਬੂਰਨ ਇਸ ਰੱਖ ਲਿਆ। ਜਦਾਂ ਇਹ ਪਹੁੰਚਾ ਨਾ ਇਮਾਮ ਮੂਸਾ ਕਾਜ਼ਮ ਦੀ ਬਾਰਗਾਹ 'ਚ, ਮੈਂ ਇਮਾਮ ਹੁਸੈਨ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਦੀ ਕਸਮ ਹੈ, ਇਮਾਮ ਮੂਸਾ ਕਾਜ਼ਮ ਮਿਲਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਸ ਤੋਂ ਪੁੱਛਿਆ, ਮੈਨੇ ਦੱਸ ਉਹ ਮੇਰੀ ਅਮਾਨਤ ਕਿੱਥੇ ਹੈ? ਕਹਿੰਦਾ ਮੌਲਾ ਅਮਾਨਤ, ਮੌਲਾ ਸਾਰਾ ਮਾਲ ਹੀ ਤੁਹਾਡਾ। ਫਰਮਾ ਨਾ ਨਾ, ਉਹ ਜਿਹੜੀ ਮੇਰੀ ਕਨੀਜ਼ ਤਾਂ ਇੱਕ ਦਰਮ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਕੱਪੜਾ ਦਿੱਤਾ, ਮੈਂ ਉਹ ਪੁੱਛ ਰਿਹਾ। ਮੌਲਾ ਇਤਨਾ ਮਾਲ ਲੈ ਕੇ ਆਇਆ? ਮੌਲਾ ਫਰਮਾ ਨਹੀਂ, ਜਿਹੜਾ ਇਖਲਾਸ ਔਰ ਜਿਹੜੀ ਮੁਹੱਬਤ ਆ ਰਹਾ ਉਸਦੇ ਇੱਕ ਦਰਮ ਔਰ ਇੱਕ ਮੀਟਰ ਕੱਪੜੇ 'ਚ, ਉਹ ਮੈਂ ਪੂਰੇ ਉੱਠਾਂ ਦੇ ਮਾਲ 'ਚ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ। ਅਗਰ ਇੱਕ ਦਰਮ ਤੂੰ ਇਸਤਤਾਤ ਰੱਖਦਾ ਤਾਂ ਉਹ ਮੌਲਾ ਦੇ ਲੰਗਰ ਜਿਸਾ ਪਾਇਆ ਕਰ, ਜ਼ਰੀਏ ਇਮਾਮ ਹੁਸੈਨ ਅੰਦਰ ਨੂਰ ਮਾਲ 'ਚ ਪਈਏ। ਪੰਜ ਅਗਰ ਤੂੰ ਕਰਾਉਣ ਨਿਭਦਾ, 1000 ਨਿਭਦਾ, 500 ਨਿਭਦਾ, ਹਿੱਸਾ ਜ਼ਰੂਰ ਪਾਇਆ ਕਰੋ ਆਪਣੀ ਇਸਤਤਾਤ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਲਾਜ਼ਮੀ ਨਹੀਂ ਵੀ ਅਗਰ ਮੇਰੀ ਇਸਤਤਾਤ 500 ਨਹੀਂ ਹੈ, ਮਤਲਬ 10,000 ਕਰਾਉਣ ਦੇਣ ਦੀ, ਤਾਂ ਮੈਂ ਦੇਵੀ ਨਾ ਨਹੀਂ। ਅਗਰ ਮੇਰੀ 100 ਦੀ ਤਾਕਤ ਹੈ ਤਾਂ ਮੈਨੂੰ 100 ਜ਼ਰੂਰ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਲਜਪਾਲ ਵੱਡੇ ਕਰੀਮ ਨੂੰ 100 ਮੈਂ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਲੱਖ ਬਰਾਬਰ ਗਿਣ ਸਕ, ਉਹ ਜਾਣਦਾ ਮੇਰੀ ਗੁੰਜਾਇਸ਼ ਹੀ ਨਹੀਂ। ਇਹ ਕੌਮੀ ਸਿਲਸਿਲੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਔਰ ਸਾਰਿਆਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਕੌਮੀ ਮਾਮਲਾਤ 'ਚ ਬੜ ਚੜ੍ਹ ਕੇ ਹਿੱਸਾ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਇਹ ਆਜ਼ਾਦਾਰੀ ਔਰ ਇਹ ਆਲੇ ਮੁਹੰਮਦ ਦਾ ਮਜ਼ਹਬ ਔਰ 14 ਦੀ ਜ਼ਵਾਰੀ, ਸਾਦਾਤ ਗੈਰ ਸਾਦਾਤ, ਇਹ ਸੌਖੀ ਨਹੀਂ ਬੱਚੀ, ਇਹ ਬੜੀ ਔਖੀ ਬੱਚੀ। ਤੁਸਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਬੜੇ ਖੁਸ਼ ਨਸੀਬ ਹਾਂ ਜਿਹੜੇ ਅੱਜ ਇੱਥੇ ਬਹਿ ਕੇ ਬੜੇ ਅਮਨ ਨਾਲ ਆਜ਼ਾਦਾਰੀ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਇਹ ਸਾਮਰਾਂ ਵਾਲੇ ਕੋਲੋਂ ਪੁੱਛ, ਉਹ ਅੱਜ ਸ਼ਬੇ ਅਸ਼ੂਰ ਕਿਵੇਂ ਗੁਜ਼ਾਰ ਰਹੇ,
ये पाकिस्तान वाले को पुछ वो किवें गुजार रहे। लेकिन खुदा गवाए अजादारी इमाम हुसैन था और जवारी इमाम हुसैन था बड़ा खर्च होया शिया कौम का इतना तेरे मेरे तक अज पहुंची। मुतवक्कल हरामी का दौरा इतना हसद आसा ब्रिटिश भी अपनी किताब लिखा पे जमाने का जलील और घटिया इंसान आ जो शहीद हुसैन तब इस हमला किया जीनिया नाल बैर होंगे ना इन मुनसफ लोग इंसाफ की गलत करते बैर जीनिया नाल होंगे। इस बड़ी हसद खादी है भी लोग इमाम हुसैन की जियारत ना वन इसे क्या बाउंड्री लैंड ला दो उसे चौकी बनाओ तो जो बंदा करबला जियारत हुसैन दवे सी वह मिसाल दे रहा वो इतने हजार या इतने सौ दिरहम दे सी। साल बाद इस रिपोर्ट ली इतने वजीर मुशीर आख्या बंदे पहले तो ज्यादा गए इसके पैसे बता दो। अगले साल जवानी नसीब हो भी पैसे बद गए। साल बाद इस पूछा सईदादा वजीर आख्या बंदे पहले तो भी ज्यादा गए। इस बगैरत दे तसब दी आग ना बुझी इस आख्या नहीं हूँ पैसे दी शर्त खत्म कर दियो ऐलान कर दियो जड़ा बंदा करबला जियारत हुसैन तवे सी एक सर दे सी मनादी भी होंगी है ये मनादी एक ही 11 साल दे सैयद गली सुनी है खेड भूल गई दौड़ दो अपने घर आया दितस वालदा काम काज मसरूफ है अपनी अम्मा का मोढ़ा हला कर अम्मा काम छोड़ तैयारी कर दादे हुसैन की जवारी सस्ती हो गई है जिन्हें समझ आ रही हो तो मेरे नाल हैं। अम्मा दादे हुसैन की जवारी सस्ती हो गई सईदादी वे क्या दी बेटा पैसे की शर्त खत्म हो गई सर जो कहता हाँ मां पैसे की शर्त खत्म हो गई हाकम बेगैरत ऐलान किया जरा करबला जियारत हुसैन तो वैसे एक सर देसी अम्मा पैसे तो साढ़े को हर को जो गरीब आसे अम्मा हूने शर्त सर दी अम्मा मैं हाँ ना सर मैंने सा डाडे तू अकबर दी मुकाण तू वजने बड़ी औखी बची तैयार हो गए मां पुत जब उस मकाम ते पहुंचे जिथे नाकबंदी आ बगैरत हाकम दे बगैरत सिपाही दे कहते कि तैयार हो मजदूर अजी करबला ये अजी तो शर्त को नहीं पता हाकम दी खुदा गवाह 11 साल का सैयद इस्तकलाल वेख्या अगे बाद कहता तेन हया नहीं आता जब मैं नाल हाँ बात पुछता क्यों है तू कुर्बानी वास्ते आया हां अपनी अम्मा ना दमा तुसा मुतमिन होके जाओ महाराज ना मजा डादे हुसैन रज के अकबर दी वकान दे इस सर झुकाया करोड़ दरूदो सलाम ऐसिया मावा ते मैं सैयदा दी इज्जत दी कसम इंजी साहब किताब लिखे एडी कोई मुतमइन गई है एक बार भी पिछे मुड़कर इस दिठा सिद्धि करबला ये इमाम हुसैन दी जरी ते आन छड़िए तवैड़ करके दिए दादा तेरे अकबर दे वड़े अरमान दादा तेरे गाजी दे वड़े अरमान त्रीजा वैण सैदों इस सैयदादी कीते या पुत्र आके मोड़े दा साथ रख के सलाम कीता अम्मा मेरा सलाम दे कह दिया तू जीना वाला है वत दादे हुसैन दी कबर ते सज्जा हाथ रख के दी है दादा धी दी कुर्बानी कबूल नहीं भी कीती कबर फट गई है गरीबे करबला दी हौले हौले आदर मेरी धी ये मैं कु पता होता औलाद दा दर्द के ये मैं पता है मैं असवर की वे जाए मैं पता है मैं पानी की वे बगिया औखी बची जवारी औखी बची अजादारी सदा तो मोमिनीन दीद मेरे पास रवे थोड़ा जिन अगे आवे सो तो कि मोमिनीन बार खलन तो मैंने तकलीफ के एहसास है बाद उस बाद मैं मुसलसल मसायब शुरू करा थोड़ी तकलीफ कर सो जा सारी खाली पे अगे आगे करो कल भी मोमन सीढ़ियां तक थले खल रहे तो बड़ी तकलीफ होंगी पीछे मजदूरात भी हैं उन्होंने भी तकलीफ होंगी मैं निकल लगे यह सारी जा खाली पी है अगर इतने आवे सो तो फिर बाकी आने वाले मोमिनी तकलीफ न हो सके बेटा इतने आ जाओ मौला तुम खुश रखे इमाम हुसैन को सुनो सलाम जी फिर आने वाले मोमिनी तकलीफ न हो सके।
और मोहम्मद और मोहम्मद बुलंदर सलावा। काफी सहाबा सोचेंदे हैं जो हुसैन असगर करबला क्यों ले आए। उम्र जदा 28 रजब सैयद टुड़ा है 18 खुदा गवाह सैदों गैर सैदों जेड़ा काम असगर और सकीना कीता है करबला और गाजी नहीं कीता। मैं बड़ी जिम्मेदारी नाल आख रहा जदा शोदा है करबला दे सर बसुए शाम रवाना हुए ना यहां भी मुख्तलिफ शहर ऐलान करना कह दिया है तमाशा वेखो एक ईसाइयों की बस्ती चे गए ने ऐलान किया जो मैं लफ्ज़ तो आख नहीं सकता करबला हाकम का दुश्मन मारा गया जेडे बच्चे कह दिन कह दिया था तमाशा वेखो 18 ईसाई मजदूर बाहर निकलियां उन्हें गौर नाल हर सर डिठा अकबर बिन हुसैन अब्बास बिन अली औन बिन अली अचानक ओ सर वेदे वेदे एक मस्तूर दी निगाह मातमियो अली असगर दे सर ते पई बाकी बीबी आदि हटाओ तुहानु मरियम और ईसा दा वास्ता पिछे हटाओ ए खोली तो वे क्या दी जालमा तू तो आख्या कर बला जंग हो ये हरामी अदा हाँ जंग हो ये सांग दे पासे मस्तूर इशारा कर कर दिए ए जंग है ओ बेगैरता ए ते मां को मां भी नहीं सड़ सकदा ए दे मुंह च ताजा खीर पे आवांदा है ए ते 6 महीने दा ए जे बोली भी नहीं बोलेदा इस केड़ी जंग की थी ओसी अली असगर दे सर दसया जो करबला जंग नहीं होए जुल्म होया ए मस्तूरा दी दा वारिस ए सब तो लेके दिए कुठा राय खुदा बोल तू कौन है सादात गैरे सदा जीवे महमल च बैठी यार पुपी दे नाल असगर दी बहन औले औले मोंडा ला कर दिए पुपी अम्मा सारे रात तेरे बिरा दी गल्ला होनी आई हैं ते जवाब तुसी दे दे आयो अम्मा अगर इजाजत होवे गल ही मेरे बिरा दी है मैं दसा बीबी आदी बोलो मां मरवन जी सकीना हौले हौले आदी बीबी इसको बाबा अली से देंदा इतना अली या बाबे ना असगर आख्या मेरे ना बाबे फातमा रखिया मैं प्यार तो बाबा सकीना से देंदा मैं तन सच दसा बीबी आदि तेरे भरा दा जुर्म किया सकीना दी ढा निकल गया आदि माई इया जुर्म आज एक घुट पानी ना मंगया इस तो बाद मेरे भरा दा जुर्म कोई ना दा मुहर्रम मैदाने करबला खुदा गवाए हूं तो तुम्हें नहीं पता कुछ साल पहले की गल पे करदा करबला दी क्यामत दसी है ज्यादा करबला दा मुहर्रम नो मंजर होंदा बनी असद दिया छोटिया बच्चियां और बच्चे खुदा गवाए दा मुहर्रम दी सुबह तो बाद जिवें सूरज चढ़दा ने अमाल तो बाद ए अपने हिक हाथ जाम लेंदे पानी का दुद्ध इन्होंने खब्बे हाथ आदि संगलियां जड़े खून का मातम करते आते हैं तो खुदा गवाए ना ये वेंदियां अकबर के कोल ना ये बच्चे वेंदे गाजी की कबर से ना वेंदे हुसैन की कबर से सीधे अली असगर की कबर से अंदर अंदर उठी बाबे तो पानी मंगया भी नौकर पानी लाए नहीं जिन्हें लोगों को मंजर रखी ना लिटा हुआ खुदा गवाए बर्दाश्त ही नहीं होना छोटे बच्चे खून का मातम अली असगर की कबर त्यान झड़ दिन उठी बाबे तो पानी मंगिया भी आशिया पानी पिलावण आई नहीं दाम हर्रम आदमी मैं ज्यादा देर बहा के थकावना नहीं चाहता हर शहीद टुरदा रहा है जिदा कला रह गया ना गरीब ते त्रै बार आके मेरे अल्लाह मैं गरीब हाँ हर कहीं सुने जिमी अली असगर सुने नहीं कहीं भी नहीं सुने जनाबे रुबाब आलिया हुसैन नु सड़िया आदि धी अली दी अजीब मंजर है
ਅਜੀ ਖੈਰ ਤੇ ਅਜੀ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਦਾ ਹੁਸੈਨ ਗਰੀਬ ਸਡਾਇਆ ਅਸਗਰ ਪੀਂਗੇ ਚ ਨਹੀਂ ਸਮਦਾ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਜ਼ਮੀਨ ਦੀ ਜ਼ੀਨਤ ਚ ਬਣਾਉਂਦਾ ਹੈ ਅਰਕਾਂ ਦੇ ਭਾਰ ਸਹਾਰਾ ਲੈ ਕੇ ਵਕਤ ਸਰ ਬੁਲੰਦ ਕਰਦਾ ਹੈ ਮੈਨ ਇੰਜ ਮਹਿਸੂਸ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜੋ ਪਿਉਣ ਆਦਾ ਪਿਆ ਮੇਰੇ ਜੀ ਦੇ ਗਰੀਬ ਨਸਦਾ ਬੀਬੀਆ ਦੀ ਅੰਮਾ ਫਿਜ਼ਾ ਜੀ ਮੈਨ ਹੁਸੈਨ ਖੈਮੇ ਸਾਡੇ ਦਾਈ ਦਰਵਾਜ਼ੇ ਤਾਈਏ ਉਹ ਮੇਰਾ ਦਸਾਂ ਬੱਚੜਾ ਵੇਣੀ ਯਾਦ ਕੀਤੇ ਗਰੀਬ ਅੰਦਰ ਆਇਆ ਅੰਮਾ ਦੀ ਜਾਏ ਕਿਉਂ ਸੱਡਿਆ ਨੇ ਬੀਬੇ ਦੀ ਆਓ ਨਾ ਜਰਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਮੈਂ ਨਹੀਂ ਸੱਡਿਆ ਰੁਬਾਬ ਸੱਡਿਆ ਰੁਬਾਬ ਖੈਰਤ ਹੈ ਮੌਲਾ ਇੱਕ ਲਾਜ਼ਾ ਮਿਹਰਬਾਨੀ ਫਰਮਾਓ ਮੈਂ ਸਕੀਨਾ ਬੇਟਾ ਜੀ ਅੰਮਾ ਅਗਰ ਜਲਦੀ ਨਾਲ ਪੁੱਪੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਬੁਲਾ ਕੇ ਲੈ ਆਉਣ ਆਲੀਆ ਸਾਹਿਬ ਇਮਾਮ ਹੁਸੈਨ ਵੀ ਖਲੋ ਗਏ ਦੀ ਦੀ ਅੰਗਲ ਪਕੜ ਕੇ ਸੈਨ ਜ਼ੈਨਬ ਦੇ ਹੱਥ ਹੀ ਦਿੱਤੀ ਸੀ ਅਸਗਰ ਨੂੰ ਚਾਕ ਇਮਾਮ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਵਧਾਇਆ ਸੀ ਸਾਦਾਤ ਖੈਰ ਸਾਦਾਤ ਜਿਸ ਬੰਦੇ ਮਾਤਮੀ ਹਾਏ ਨਾ ਕੀਤੀ ਮੈਨੂੰ ਬੜੀ ਤਕਲੀਫ ਹੋ ਸੀ ਸੱਤ ਕਦਮ ਜ਼ਹਰਾ ਦੀ ਨੂੰ ਪਿੱਛੇ ਹਟੀਏ ਤੇ ਝੋਲੀ ਛੰਡਕ ਕੇ ਆਦੀ ਹੈ ਈਵੇਂ ਸਮਸਾ ਜੋ ਖਾਲੀ ਝੋਲੀ ਆਇਆ ਮੁਖਾਲੀ ਵੱਲੀ ਵੈਦੀ ਆ ਆਪਣੀ ਅਮਾਨ ਸਮਾਨ ਮੇਰੀ ਆਪਣਾ ਮੁਕੱਦਰ ਮੇਰਾ ਆਪਣਾ ਨਸੀਬ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਬਹੁਜੀ ਵੇ ਮਾ ਹੁਸੈਨ ਦੀ ਸਵਾਇ ਗਮੇ ਸ਼ਬੀਰ ਤਨ ਕੋ ਗਮ ਨਾ ਦੇਵੇ ਰਬਾਬ ਜੇ ਤੂੰ ਆਖੇ ਮੈਂ ਤੇਰੇ ਅਸਗਰ ਨੂੰ ਅਕਬਰ ਮਿਲਾ ਕੇ ਨਾਵਾਂ ਬੀਬੀ ਆਦੀ ਮਾਲ ਤੇਰਾ ਮੈਂ ਤਾਂ ਪਾਲਤ ਨਾਲ ਹੀ ਨੌਕਰ ਲਾਜ਼ਮ ਮੈਂ ਦਿਓ ਨਾ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਇੰਜ ਤਿਆਰ ਕਰਾਂ ਲੋਕ ਇੰਜ ਨਾ ਆਖਣ ਵੀ ਹਾਜਰਾ ਤੋਂ ਲੁਕਾ ਕੇ ਇਬਰਾਹੀਮ ਗਿਆ ਤੇ ਸ਼ਾਇਦ ਹੁਸੈਨ ਵੀ ਲੁਕਾ ਕੇ ਲੈ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਛੋਟਾ ਸਿਪਾਹੀ ਬਣਾਈਂਦੀ ਖੈਮੇ ਚ ਲੈ ਗਈ ਤੇ ਬਚੜਨ ਹਾਂ ਨਾ ਲਾ ਕਦੀ ਅਸਗਰ ਮੈਂ ਸਹੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨਹੀਂ ਮੈਂ ਬੇਗਾਨੀ ਕੂਫ ਦੀਆਂ ਮੇਰਾ ਬਚੜਾ ਇਤਨਾ ਉੱਚਾ ਪਾਣੀ ਮੰਗੇ ਜੋ ਖੈਮੇ ਜ਼ੈਨਬ ਸੁਣੇ ਖੁਸ਼ਕ ਵਾਲਾ ਜੀ ਕੰਘੀ ਦਿੱਤੀ ਸੀ ਕਮਰ ਬੰਦ ਬਧਾਇਆ ਸੀ ਦੋ ਚੋਲੇ ਪਾਏ ਸੀ ਸਹੀ ਦਾਦਾ ਗਰਮੀ ਡਾਢੀ ਦੋ ਚੋਲੇ ਕਿਉਂ ਪਵਾਏ ਨੇ ਬੀਬੀ ਆਦੀ ਹੁਸੈਨ ਇੱਕ ਤਾਂ ਖੂਨ ਨਾਲ ਰੰਗੀਨ ਹੋ ਜਾਣਾ ਮੈਂ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਦੂਜਾ ਮੇਰੇ ਬਚੜੇ ਦਾ ਕਫਰ ਬਣ ਪਹੁੰਚੀ ਵੋ ਹਾਜਾਤ ਲੈ ਕੇ ਬੈਠੇ ਕਰੋ ਬਾਬਲ ਹਵਾਏ ਦੀ ਮਜਲਸੇ ਖੁਦਾ ਗਵਾਏ ਝੋਲੀ ਖਾਲੀ ਲੈ ਕੇ ਨਾ ਉੱਠ ਵਜਾਏ ਉਸ ਵੱਡੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਵਾਲੇ ਸੈਯਦ ਦੀ ਮਜਲਸੇ ਝੋਲੀ ਫੈਲਾਵੋ ਖੈਰਾਤ ਮੰਗ ਬਾਬਲ ਹਵਾਏ ਤੋਂ ਮੈਂ ਨਿਆਜ਼ ਬੰਦਾ ਮੈਂ ਨਿਆਜ਼ ਬੰਦਾ ਖੁਦਾ ਗਵਾਏ ਸੈਯਦ ਨਾ ਮੈਂ ਤੇਰੀ ਗੱਲ ਦੀ ਤਰਜਮਾਨੀ ਕਰਦਾ ਜਿਹੜੀ ਮੇਰੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਧੀਆਂ ਬੈਠੀਆਂ ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਅੰਦਾਜ਼ਾ ਹੋ ਸੀ ਗਿਆ ਸੈਯਦ ਦੀ ਗੱਲ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਗੱਲ ਯਾਦ ਆਈ ਹੈ ਖੁਦਾ ਗਵਾ ਸੈਯਦਾ ਦਾ ਮਾਨ ਪੁੱਤਰ 40 ਸਾਲ ਦਾ ਵੀ ਬੜਾ ਪਿਆਰ ਹੁੰਦਾ ਪੁੱਤਰ 18 ਸਾਲ ਦਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਵੀ ਮਾਨ ਬੜਾ ਪਿਆਰ ਹੁੰਦਾ ਲੇਕਿਨ ਮੈਂ ਝੂਲੇ ਦੀ ਕਸਮ ਹੈ ਮਾਨ ਝੋਲੀ ਵਾਲਾ ਵੱਡਾ ਪਿਆਰ ਹੁੰਦਾ ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਅੱਲਾ ਹਰ ਮਾਂ ਦੇ ਬਚੜੇ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕਰੇ ਖੁਦਾ ਨਾ ਖਾਸਤਾ ਅਗਰ ਕਹੇ ਮਾਂ ਦਾ ਝੋਲੀ ਵਾਲਾ ਮਰ ਵਜੇ ਅੱਲਾ ਗਵਾ ਨੇ ਉਹ ਆਪਣੇ ਕੋਲ ਪੁੱਤਰ ਦੇ ਕੱਪੜੇ ਰੱਖ ਦਈਏ ਪੁੱਤਰ ਦਾ ਫੋਟੋ ਰੱਖ ਸੀ ਪੁੱਤਰ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਯਾਦ ਕਰੇ ਸੀ ਜੋ ਇਲਾਕੇ ਦੀਆਂ ਮੁਹੱਲੇ ਦੀਆਂ ਬੀਬੀਆਂ ਪਰ ਚਾਉਣ ਸਨ ਤੇ ਫੋਟੋ ਚਾਵਾ ਸੀ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਹਾ ਮੇਰਾ ਨਿਕੜਾਇਆ ਨਾ ਮੇਰੇ ਗਾਜ਼ੀ ਦੇ ਕੱਟੇ ਬਾਜ਼ੂਆਂ ਦੀ ਕਸਮ ਏ ਫਿਜ਼ਾ ਦੀ ਮੈਂ ਮੌਕੇ ਦੀ ਗਵਾਹ ਜਦਾਂ ਰੁਬਾਬ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਗਈ ਏ ਮੈਂ ਡਿੱਟਾ ਹਾ ਗੰਡ ਉਹਦੇ ਚੋਲੇ ਨਾਲ ਆ ਜਦਾਂ ਮੈਂ ਖੋਲੀਆ ਸੋਨਾ ਚਾਂਦੀ ਨਾ ਅਸਗਰ ਦੇ ਸੜੇ ਝੂਲੇ ਦੀਆਂ ਪੰਜ ਲੱਕੜੀਆਂ ਵੱਖਰਾ ਵੰਡਬਾ ਦੀਆਂ ਰੋ ਰੋ ਕੇ ਆਦੀਆਂ ਤੇਰਾ ਕਿਹੜਾ ਜੁਰਮਾ ਵੈਰ ਕਰ ਕਰੋ ਗਰੀਬਾਂ ਦੇ ਗਮ ਵਿੱਚ ਚੋਕਾ ਹੁਸੈਨ ਮਹਿਮਾਨ ਅੱਜ ਦੀ ਰਾਤ ਤਾਂ ਮਹਿਮਾਨ ਰਹਿ ਗਈ ਗਰੀਬ ਮੈਂ ਦਾਈ ਮਾਫੀ ਦਾ ਲਿਤਰੀਆਂ ਮੇਰੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਧੀਆਂ ਮਜਲਿਸ ਤਸ਼ਰੀਫ ਫਰਮਾਨ ਬਾਬਲ ਹਵਾਏ ਦਾ ਜਿਤਨੀ ਦੇਰ ਮੈਂ ਮਸਾਇਬ ਪੜਾਂ ਨਾਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਜਿਸ ਮਾਂ ਦਾ ਝੋਲੀ ਵਾਲਾ ਪੁੱਤਰੇ ਲਾਦਾ ਮਿੱਟੀ ਦਾ ਸਵਾਜ ਜਿਤਨੀ ਦੇਰ ਮੈਂ ਬਾਬਲ ਹਵਾਏ ਦਾ ਮਸਾਇਬ ਪੜਾਂ ਰੱਬ ਦਾ ਨਾ ਹੀ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਦੁੱਧ ਨਾ ਪੀ ਪਿਵਾਵੇ ਮਤਾ ਪਰਦੇ ਚ ਆਈ ਅਸਗਰ ਦੀ ਮਾਂ ਕੇ ਤੇਰਾ ਜਮ ਜਮ ਪੀਵੇ ਮੇਰਾ ਦਸਾ ਮਾਰਾ ਗਿਆ ਚਾਹ ਕੇ
गरीब तुरै पिछो कदम की आहट आई है। बस मैं हूं मजीद बर्दाश्त नहीं कर सकता, मेरे मामा भेन दूक पी खानी पिछो कदम की आहट आई है। शबीर मुड़ कर हेठा है रुबाब है जी मौला नहीं लै बजा नहीं मौला लै बजो ते क्यों आयो मौला लाजा तो इन चाओ अस चेहरा उसी मैदान वाले पासे असगर दा मुंह उस खया वाले पासे बे मौला इजाजत होवे ते मैं ए लड़का नाद दा हटा के देती रहा सही रहा हां मैदान च आया गरीब इस तरीके नाल बुलंद करके हुसैन फरमाया मुसलमानों मेरा पुत्र दस है एक घुट पानी दे दियो मेरा शरीर बच वजे ये हरामी आदत पीवना आप ही ना बच्चे दा करे ना आप मंगे इस तरीके नाल चाके ना असगर दे तस्से लब चुमे हुज्जत खुदा हुक्म ने कर दिए गवाही देना गरीब प्यो दी खुदा गवाही जुमला है मातमिया दे अकीदे दे मुताबिक समझ आ गई तां तसे लबल हौले हौले आदम जे तू आदा है तो मंगना अकबर दे कातल तू एहो जे रंग नाल अली असगर पानी मंगाए हैवाना दी गोड़ियां जमीन ते लगी है तीर वाले कोलो तीर डठा है तलवार वाले कोलो तलवार डठी है उमर साद दा बेगैरत आदा है हुरमला ए बच्चा दूजी बार पानी ना मंगे हुसैन दी कलाम नो कता कर अगर ये पानी इस तरीके नाल मंगया फौज च बगावत होवे सी सैयद भी माफी दे सो मातमी मैं माफी दे सो मेरे कोल जुमले और सैयद दा बड़े कोई नहीं लोहे दी कमांड होए बेगैरत दो सिरे मिलाए त्रै फल्ला तीर एक कुत्ते दे बच्चे च पहली बार छिकी दीती तीर जमीन ते डठा बाद दूजी बार छेक दीती है सैदा उमती होती जमीन ते रखा उमर साल पैर दी ठोकर मार के दा हरामी आ तू 3000 तीर अंदाज दा उस्ताद है बाल कु तीर नहीं मार सकदा या दा जालिमा बाला नाल आ लड़ाई सामने टेक देनी बुरकी वाली जाए रब जाने मां इस या भेड़े सहादी जाल जाल मार मेरा सवीर वे अपना तीर मरहबा कौन खड़ी ने दिया मातमियों मां हकल मार कर दी असगर मैं पहली मां हां जिसनो प्यो जहेज तीर कमान दिता मैडा सोना बचड़ा मैं डेदी पैया देने अदाल नाले हरामी तीर प्या मरे तैकू न लग सी मेरे शबीर न लग सी बीबिया दे असगर आज तेरे हिस्से दा तीर मेरे शबीर न लगा मैं माना बड़सा ओ मैडा सोना बचड़ा गल बुलंद कर अपने हिस्से दा तीर आप लै गवाह ने मातमियों ए हरामी तीर चलाया असगर गल बुलंद कीता है एदा बजनी तीरा रुबाब तो बुरका ढह गया रुबाब बजदी होई खैमिया च गई है पेके समान आला इमरान कैसे थी संगा उमती और संदूक खोला है तीर कमान चा के पैरी कना दे अंदरो आई असगर दी मां तीर कमान पाता है फिजा दिए मैं मौके दी गवाह कनाता अलियर खैमे अलन जमीने करबला नु जलजला है आदा मैं मोड़ के दिता है ओ भज दी आंदी आई जनु तुरंत ना नहीं आदा मोड़ा हला गया दी आई तीर न चला गरी
نبات بھی ہو میں تے کو ویکھا یا امام زمانہ ویکھا میں قسم ہے ذریعے حسین دی میرا 12واں امام دا سلام ہوے میں 12ویں دا کربلا دے اس کم سن شہید زوبہ بنال اس نے بنال اس کن تو لے کے اس کن تک زبا گیا او جوانو اس طریقے نال غریب اصغر نو چاہے ہویا تیر لگن پیڑے تڑپے جدا تڑپن دی طاقت مک گئی ہے وقت لمبے لمبے سوال ہے حسین دی سنت رباب دے خیمے آل پاسے ٹر دین وزجے نینی دی ماں مر وجر وال پچھا تا ہٹا دین ود ٹر دین وزجے نینی ماں مر وجر وال پچھا تے ہٹا دین او سیدہ دا تن دادی دا واسطہ میں آنکھا دے شبی آوے مگر نہ آوے اللہ گواہ نے ماتمی ہو جدا خیمے آئیے ماں اصغر دی ڈٹھا ہے خدا گواہ نے جدا پٹھے ہوئے پوتروں نے ٹھارو باب توڑ توڑ نے دی پئیے شبیر امام میری سائن دے بازو حلائن حقل مات کا دے رباب تو کفو بے گانی ہے دے ذرا پوتر کورو جھال جھال کے احسان کی دے نیوے باہر آئی کھڑی رہی دروازہ مالک نہ ہی تری بابل حوائج میں ہی تری پڑھ رہا اکبر دے نال اصغر دی قبر بنائیے کیڑا کام رے اکبر دے نال اصغر دی قبر بنائیے چولا خون والا لہا کے پاس رکھا دا پھر پہ ہو تے تیری بہن بھیجے سا امام سید لہایا آدھے چو کٹا ہے پوتر نو کفر بیٹھا دے دے او ماتمی او پوتر سمایا کیڑا کم رہ گیا ریت پاونی ہے اللہ گواہ نے ماتمی او پہلے پیرت ریت پائی اس غازی دو ڈٹھا سے ود زانوت ریت پائی اس اکبر دو ڈٹھا ہے ود سینے دریت پائی قاسم دو ڈٹھا ہے اللہ گواہ نے جدا چیرا باقی رہ گیا جینا سابرا ریت نے دے ہاتھ کم دے ریت محرم دی ڈیگر کھلی ہے عمر سادہ بگر دادہ سار 72 ہونے چاہیے